योजना जिंदाबाद काहेला कराओ तनी कोनो बात बा का जी। दूगो बेटा से बेसी होई ना ओकरा नौकरी होई ना कोनो राशन कार्ड भेटी ना कोनो काम धंधा होई। कोई काम धंधा सरकार ना दी ना करी ना तो दूगो बेटा होई सकरा उ चुनाव ना लड़ी गोबर काछी बैठ के। रुआ तो अपने 100 रही बाल बच्चा बा तो रुआ तो चुनाव ना लड़े। चल चल आम सभा में ये हुई फैसला से हुए। रामजी दास जिंदाबाद, रामजी दास जिंदाबाद। खाली दे दे भाई दे वही ना आगे बात करी। जो पहले उन्हें जो कांच लकड़ी बा ओकरा के अलग छाड़ दे, जो पाकल बा ओकरा के अलग छाड़ दे, ओकरा बाद आके दे जती आ जल्दी से काम कर। पैसा चाहिए जी तो जो हाँ वो नेताजी का रे खाली ठेकेदारी होई ओने रामजी दास पूरा तालका मौत चले बा कथी ला पंचायत में चली तो देखी तो चलने रामजी दास आम सभा बैठावे वाला बरन। ओए चल काम धंधा बाद में हुई, चल तो पहले कथी काम सब बैठे ले बा। चली तो साला ओकर सारा ओकर नेतागिरी छोड़ा दिया ओकर चली। ऐसा आम सभा बैठले बानी महाराज एगो कूतो नहीं खेल आम सभा में। ए आओ भाई ना आओ क्यों। हाँ सरकार हमरा के कहले बा बैठावे के बैठा देले बनी। बैठले बानी हम आयल बानी तो हमार हजीरा दिन भर के दे दे हम रुआ ठीक बानू। चलो ठीक बा तोरा के दे हम मजदूरी। कथी काम सब होता आम सभा बैठल बा ये पूछे के बाद एकरा से पूछ। है तेका चमचा बनल बा बताओ तो कथी के बैठल बा आम सभा। आम सभा ये ला बैठल बा जेकरा दूगो से ज्यादा बाल बच्चा हुई ओकरा कुछो ना भेटाई। अच्छा ना राशन भेटाई ना नौकरी हुई ना कोनो ऐसा सरकारी सेवा मिली ठीक बा। जिन दूगो से ज्यादा पैदा करी हन ओकरा कुछो सेवा ना भेटे सरकारी उ जाके दियरा में घास कटिया ना तो चावरा में खर कटिया ये चरई। सरकार मने कह दिल कि दूगो बाल बच्चा से ज्यादा हुई तो नौकरी ना मिली, राशन ना मिली, हावी जावी ना भेटाई। हाँ कहले बा आ सरकार ये ना कहल कि जौन पढ़ल लिखल ना हुई चुनाव ना लड़ी। ई नहीं के कहले हई जौन तोर मुखिया हो पढ़ल लिखल बा मार एसपी साहब सैल्यूट पे सैल्यूट मारल अनपढ़ गंवार के। ई नियम ना बुझाल कि हाँ पढ़ल लिखल बना दे कि अनपढ़ आदमी के पढ़ल लिखल सैल्यूट ना मार। तो नियम बना देता राशन कार्ड ना भेटाई, नौकरी ना भेटाई। अरे औकात बा सरकार के की नियम बना दे कि अनपढ़ गंवार ना खड़ा हुई, सीधा कर दो कि हाँ जो BA MA कैले बा उहे खड़ा हुई। तब न बुझे कि सरकार नियम लावता हमनी के जॉब एला भेटा तनी सन आ नेता लोग नहीं के भेटा बा मजाल नियम लावेला। उठ के चुपचाप आम सभा टूट के जा लोगी आ ना तो फिर सोचिए कि का हुई। जनता जबले शांत बा तबले शांत बा आ जहिया आँख के ज्वाला फूटल सारा आम सभा के बैठावल अनपढ़ गंवार नेता तेरी का जाता मर मर उठ के मार जी आम सभा तूरी आ यहाँ से भागी ठीक बा। रउआ बानी अनपढ़ आ ई बा पढ़ल लिखल कहीं गांव के बुला के कस के गजवा देलक तो हो गल मुखिया में रह जाई ठीक बा। सब मार के बेलगासन त अनपढ़ गंवार नेता पे हमनी का फंसा